नवरात्रि के पावन परब चलत हे अउ अइसने म सब्बो कोई ह डोंगरगढ़ के माँ बमलेश्वरी के दर्शन करना चाहथे, लेकिन अइसे का दर्शन के आतुरता हे कि काकरो जान भी चले जाए। आप मन ल बता देथन कि शनिवार रात के माता के दर्शन करे बर 2.5 लाख से ज्यादा श्रद्धालु मन के तांता लगे रहिस हे अउ इही बीच भीड़ ह बेकाबू होगे, जेकर ले बैरिकेड टूट गे अउ भगदड़ मच गे। इही भगदड़ म एक महिला नीचे गिर गे अउ ओकर दम घुटे ले जान चले गे, त कई लोगन मन ह घायल भी होए हे। वहीं प्रशासन के कहना हे कि जगह-जगह बैरिकेड लगे हे अउ अपन बारी के इंतजार करव, सब्बो झन ला दर्शन मिलही। बहुत ज़्यादा आज वहाँ पे रश है और कल शाम से ही वहाँ पे भीड़ जो है उमड़नी चालू हो गई थी और पदयात्री की संख्या भी इस बार बहुत है। और जैसा अभी हम लोगों ने वहाँ लोगों से ही पूछा तो ऐसी ऐतिहासिक भीड़ कभी नहीं आई थी। आज वहाँ पे एक दुखद घटना भी हुई है, क्योंकि भीड़ बहुत ज़्यादा थी। लेकिन अइसन परिस्थिति मत बनाव कि काकरो जान चले जाए। ठिहा छत्तीसगढ़ भी आप मन से अपील करत हे कि अइसन परिस्थिति मत बनाव, जहाँ भी भीड़ भाड़ वाले जगह म दर्शन करे बर जावत हव, वहाँ अपन बारी के इंतजार करव, ताकि अइसने परिस्थिति के सामना न करे ल पड़े। त संगवारी हो, ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करव अउ अइसने खबर बर बने रहव हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।